जंहिं पंहिंजी लाहे कच्छ में कई तंहिंखे पराई लाहिण में छा, यानी जंहिंखे इज़त ई कान्हे तंहिंखे ॿियनि जी इज़त जो कहिड़ो क़दुरु। चवंदा आहिनि त हिकिड़े कमीणे माण्हूअ जी दिलि एतिरे क़दुरु त वधियल हुई जो सभु कंहिं ते आयो रहंदो, न ॾिसंदो चङो न लङो, हर कंहिं सां ॻंढियो बीठो हूंदो। हिकिड़े भेरे हिकु नेक दिल मर्द सां अची झेड़ो जोटियाई ऐं हुन वेचारे खे ॾाढो घटि वधि ॻाल्हायई, मगर हुन मीर मर्द माठ कयो वेठे ॿुधो ऐं आख़िर बिना कुछण जे उतां हलियो वियो। इहो हाल ॾिसी माण्हू ॾाढो हैरान थिया। हुननि खे घणो ताजुब इन्हीअ करे थियो जो उहो नेक मर्द जेकॾहिं सिर्फ़ु इशारो करे हा त उन कमीणे खे बुझ बुझ करे छॾीनि हा। आख़िर माण्हुनि मंझां हिकिड़े ॼणे खांइस ख़ामोशीअ जो सबबु पुछियो। नेक मर्द जवाबु ॾिनो त बाबा, हू पंहिंजी पग लायो हथ में कयो बीठो आहे, तंहिंखे ॿियनि जी पग लाहींदे कहिड़ी वेरम लॻंदी। जेकॾहिं ॻाल्हि खे डिघो कंदासीं त अञा बि असांजी वधीक बेइज़ती थींदी, छाकाणि त घणा माण्हू ॿुधंदा। तंहिं करे एतिरे में ई ख़ैर उतां खां इहो पहाको मशहूर थियो त जंहिं पंहिंजी लाहे कच्छ में कई तंहिंखे पराई लाहिण में छा। दोस्तो, वीडियो पसंदि आई हुजे त शेयर ज़रूरु कजो।